वेरिफिकेशन के लिए जाया करते थे। फिर बैंक जाओ, बैंक के अंदर लाइनों में लगे रहो, वहाँ पैसे जमा कराओ। तो ये सारा पहले फेज़ में ये सारा प्रोसेस जो था इक्वलेंस सर्टिफिकेट का वो डिजिटलाइज किया गया कि कोई बच्चा घर बैठ के अपनी डिग्री या अपना सर्टिफिकेट जो है उसकी वेरिफिकेशन और इक्वलेंस लेने के लिए वहाँ से अप्लाई कर सकता है। बैंक जाने की भी ज़रूरत नहीं है, वो भी वहाँ पे पैसे जमा हो सकते हैं। लेकिन ये जो स्टेप आज हो रहा है ये भी बहुत ही एक एसेंशियल स्टेप है कि जब आप किसी नौकरी के लिए जाते हैं, किसी एडमिशन के लिए जाते हैं, किसी काम के लिए जाते हैं और आप जाके अपना सर्टिफिकेट पेश करते हैं जो कि हार्ड कॉपी है, और हार्ड कॉपी जो है उसको अब वेरिफिकेशन करने के लिए अगर वही प्रोसेस होना था कि जी वापस वो वेरिफिकेशन के लिए डिग्री भेजी जाए, वो पता नहीं रास्ते में गुम हो जाए, कुछ हो जाए, तो ये जो QR कोड लगा के ये सिलसिला शुरू किया है, मौलाना साहब आपको बहुत मुबारक हो उससे, इसलिए कि इससे लोगों को बहुत सहूलत होगी, ऑर्गेनाइजेशंस को भी सहूलत होगी, जो वेरिफिकेशन चाहते हैं उससे सहूलत होगी, जो अप्लाई कर रहा है उसको सहूलत होगी, और आसानी से मॉडर्न एज के मुताबिक जो भी चीज़ रिक्वायर्ड है वो एक जल्दी इजी टाइम में मोबाइल फ़ोन से हो जाएगी। तो ये बहुत बड़ा स्टेप फॉरवर्ड है, और IBCC को, मौलाना साहब को मैं बहुत मुबारकबाद देता हूँ। और ये हमारी एक जो कमिटमेंट थी अवाम के साथ, हमारी हुकूमत की, प्राइम मिनिस्टर इमरान खान की, हमारी सब की जो एक कमिटमेंट थी कि हम लोगों की ज़िंदगी आसान बनाने के लिए अपने जो सिस्टम्स हैं उनको बेहतर करेंगे ताकि आसानी से सारे मामलात जो हैं वो हल हों। उसकी तरफ एक बहुत बड़ा कदम जो तालीम के मैदान में है वो आपको नज़र आ रहा है। तो इसलिए थैंक यू वेरी मच। और आज वाकई मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन जो है वो अपना सर फ़ख्र से बुलंद कर सकती है। ठीक है जी, कोई सवाल तो नहीं है? आज का सवाल कुछ नहीं है, ये आप कहें मुबारकबाद दें कि ये कितना अच्छा। जैसे हम इक्विवेलेंस के लिए हमने अप्लाई किया करते थे, जैसे 3000 4000 जो भी फीस होती थी, क्या इस प्रोसेस के बाद डिजिटलाइज होने के बाद इस फीस में भी कमी आएगी जो बच्चे अप्लाई करते हैं इक्विवेलेंस के लिए? आप बताएं। देखें, वैसे मैं जवाब तफसीलन तो ये देंगे। पहली बात है सहूलत हुई, फिर कॉस्ट कम हुई, फिर नेक्स्ट स्टेप है कि हम रिव्यू करेंगे कि जो उसका फ़ीस स्ट्रक्चर है उसको रिव्यू करेंगे। लेकिन आप ये देखें कि कितनी सहूलत जो है वो पैदा हुई है, तो फ़ीस स्ट्रक्चर को रिव्यू कर लेंगे एज वी गो लॉन्ग। ये वेरिफिकेशन जो है वो फ्री हो गई। जी जी। शफकत महमूद साहब, मेरा सवाल आपसे ये है कि ये साल इख्तिताम पज़ीर होने जा रहा है, तो इस साल के हवाले से बताइएगा कि किन मुश्किलात का सामना रहा और कैसे आपने अपनी वजारत को देखा है। दूसरी जानब ये बताइएगा कि अभी भी एक इशू चल रहा है टीचर्स के हवाले से, वो अभी मुसलसल सरापा है जा रहे हैं। हालांकि क्लासेस दोबारा ओपन होगी हैं, लेकिन उन्होंने दोबारा ये भी कह दिया कि हम दोबारा धरने की तरफ जाएंगे और पार्लियामेंट के बाहर करना रहेगा। देखें, ये इशू भी सामने आ रहा है, कैसे देख रहे हैं? देखिए बात यह है कि हमने मेरी उनसे सबसे मुलाकात हुई थी और मैंने उनको रिक्वेस्ट की कि ऑलरेडी बच्चों की तालीम का बहुत ज़्यादा नुकसान हो चुका है, इसलिए आपसे रिक्वेस्ट ये है कि आप स्कूल्स खोलें और फिर हम आपके मामलात जो हैं वो हम, क्योंकि ये इसका हल जो है वो मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन के पास नहीं है, ये तो ऑर्डिनेंस है जो कि इशू हुआ है, और इसके लिए बहुत सारे और इक़दाम हैं जो कि उसके साथ मुंसलिक हैं, क्योंकि लोकल गवर्नमेंट एक्ट है ये एक्ट जो है इसके ऊपर इम्प्लीमेंटेशन होनी है। तो मैंने कहा हम आपका केस प्लीड करेंगे लेकिन आप स्कूल खोलें। तो बड़ी मुझे खुशी है कि उन्होंने स्कूल्स खोल दिए और क्लासेस जारी हैं। अब नेक्स्ट स्टेप ये है कि इसको ऑन मेरिट देखना पड़ेगा कि ये इशू किस तरह रिजॉल्व किया जाए, और उसके लिए हम पेशकदमी कर रहे हैं और इंशाअल्लाह तफसीलात आपको जल्द बता देंगे। अब आपने छुट्टियों का पूछा था। अच्छा,
دیکھیں جو ٹریڈیشنلی چھٹیاں ہوتی ہیں وہ دسمبر کے آخری ہفتے اور جنوری کے 1 یا 2 ہفتوں میں چھٹیاں ہوتی ہیں. ایک تو ہم نے یہ سوچا کہ اس سال ہم چھٹیاں کم کریں کیونکہ جو کریکولم ہے یا سلیبس ہے اس کو کور کرنے کے لیے جتنا میکسیمم ٹائم بچوں کو مل جائے اتنا اچھا ہے. دوسرا موسم بھی کافی سرد ہے، لیکن ایک میڈیکل پوائنٹ آف ویو سے این سی او سی کا ایک ان کی ڈٹرمنیشن کہہ لیں یا ان کی ایک سوچ ہے کہ اگر اسکول کھلے رہیں گے تو جو ویکسینیشن ہے وہ بھی بہت ضروری ہے اور وہ ویکسینیشن ہو جائے گی. ابھی فائنل فیصلہ نہیں ہوا، اس پہ ایک ڈسکشن جاری ہے. میں نے تو ہمیشہ ایک چیز کہی ہے اور میں اس کو دوبارہ اس کو رپیٹ کرتا ہوں کہ جہاں تک وزارت تعلیم کا یا تعلیمی صوبائی وزارتیں جو ہیں وہ جو ہم نے میٹنگ کی تھی، ہمارے خیال میں جو چھٹیاں ہیں وہ ہونی چاہیے دسمبر کے آخری ہفتے میں اور جنوری کے پہلے ہفتے میں. لیکن کیونکہ یہ معاملہ صحت کا ہے اور کیونکہ یہ معاملہ ایسا ہے جس میں لوگوں کی صحت کا ایک بہت بڑی ذمہ داری ہے بچوں کی صحت کی، تو اس لیے فائنل فیصلہ پہلے بھی جتنے ہم نے اقدامات کیے ہیں کووڈ کے دوران اور اب بھی فائنل فیصلہ جو وہ میڈیکل گراؤنڈز پہ ہوگا. تو اگر منسٹری آف ہیلتھ اور ہمارے کولیگ محترم ڈاکٹر فیصل صاحب یہ محسوس کرتے ہیں اور اگر این سی او سی یہ محسوس کرتی ہے کہ صحت کی کو مد نظر رکھتے ہوئے ہمیں ضرورت ہے کہ ہم زیادہ سے زیادہ ٹائم اسکولوں کو کھلا رکھیں، تو یہ ان کا ڈٹرمنیشن ہے اور وہ ہمیں سر آنکھوں پہ قبول ہوگا. لیکن ہم نے جو اپنا نقطہ نظر تھا وہ پیش کر دیا اور تعلیمی نقطہ نظر سے ہم سمجھتے ہیں کہ دسمبر کے آخری ہفتہ اور جنوری کے پہلے ہفتے میں چھٹیاں ہونی چاہیے. لیکن یہ آخری فیصلہ جو ہے یہ ہیلتھ کا ہے اور اس کے لیے وہ میرا خیال ہے کہ آج یا کل اپنا ڈٹرمنیشن کریں گے. ہم نے اپنا نقطہ نظر پیش کر دیا ہے، اب فائنل فیصلہ جو ہے وہ انہوں نے کرنا ہے. ایک اور چیز ہے، یہ جو ایچ کے اسکولز تھے ان میں فیس تو ختم کر دی گئی تھی اور بسز چلائی جاتی ہیں. اب پیرنٹس کو میسیجز کیے جا رہے ہیں اسکولز کی طرف سے کہ جی فی بچہ 1500 روپے وہ بس کی فیس بھرے. ایک طرف ہم کہتے ہیں کہ جی فیس نہیں ہے اسکولز میں، دوسری طرف اگر اتنے پیسے ایک بچے کے لیے بسز کے نام پہ چارج کیے جائیں گے پر منتھ تو یہ تو شاید زیادتی. نہیں، مجھے اس کا ڈیٹیلز کا پتہ نہیں ہے، ہم اس کا پتہ کرتے ہیں. اور لیکن یہ ہے کہ ایک سہولت ہے بس کی، اور لیکن ایٹ دا سیم ٹائم کوئی ایسا ہونا چاہیے جس سے پیرنٹس کو بھی تکلیف نہ ہو. تو کوئی اس کا جو درمیانی راستہ دیکھیں گے کیا ہوتا ہے. لیکن بہرحال یہ اسکولز نے فیصلہ کیا ہے، میں ان سے تفصیلات پتہ کر لوں گا. اور جی بتائیں. تھینک یو ویری مچ، بہت مہربانی.